लोहरिया लूटोए राजा मुहम्मद पतारी के चदरिया लोहरिया लूटोए राजा ओरे मुहम्मद पतारी के चदरिया लोहरिया लूटोए राजा भरो कवरिया में बड़ा मजा पोइबो ओथावा से ओथावा तुझे तो ने सोतोइबो मस्ती में मजा आयो बाबू की हो रे की बोल रे हे दुवरिया पर दिन भर नाचल जरूरी बा तू खब का हो भतार से हेतना डर तोर मुंहवा मकौआ लेखा लागल हो दे लाई गइल होई घर में कल से रहा आराम से रह ए जे दूध हम हिल गइल इतना देर आ गइनी ओ बाबू दूध हिलाइबू त हिली ना मजा आइ हो घर में चल का करे जब देख तब तारुए कौन पनान बनत रहे रे बुढ़वा से बियाह के पछता गनी हो जब हमी चाचा राय रहता जबे तबे ओई खातिर नाच नाच पटावत लू हेरोल पटाली नहीं फन डीजे गोल से बजते याद कर आई हो माई घर में निकाल गुलू तोड़ी तोड़ देता है माई रे माई का बिया के वन तोर माई तोर सास माई होगे दिन भर माई होगत भीतर चल बंद कर का रे मत तुझे बहुत साड़ी बहती नदियों से पूछो इन बहारों से पूछो इन नजारों से पूछो इनको पता है मेरा नाम मैं रहती साथ सुबह शाम घर में चरस नंबर आए राघव हो लियाई साड़ी हो ले लो ए बहिनी नतिया के बेटा मरद दोगलवा इतना पियकड़ बाटे न काम दादा नहीं के करे के दोगलवा के लेकिन सूते खाती चाहिए 50 को जन्मा के घर में रखले बाटे ए चाची जी कोई बाजी साड़ी ले ली जी निमन ले आइल बानी के बढ़िया रे आयो माय बेटा का हो भीख ना मिली आज अरे हम भीख मांगी ना आनी जी साड़ी बेचे वाली आनी साड़ी दिखावो बड़ा निमन साड़ी ले उतारी का उतारी है छोरवा हई हां आई हो माय कैसे रे कोरा कनी दिखाओ हो हमरा के हम ले हबो की नबो देखी इतवा में का करे ओकरा परर गत निमन साड़ी एकदम सस्ता भाव में हम देता हमरा द्वार पर तो हम ही ना कि नाम की तो ना के थोड़ा ना हम दे देबो लेम ना देखी हो ई का के दिखावो हो आ हम है ना रे हम देखो तानी स्वाद मनाए वाला हम मामला पेन दिखा का 1850 के बाटे दे दे हमरा के 1600 रहुआ हो इकिन बा मम्मी के दागोता अरे ओकरो से भी सुंदर साड़ी में बाजी देखी हाय सा अच्छा हमा बमला मुई तब ना पेनब रे विधवा न बाहई मुई त हियाई हो बेचे घुमई पेटा नबो ना चाची जी भतार मोला के खटाऊ साड़ी थोड़े ना नाच के देखाइबू न त हम किन न नेम पूरा ई का कोतन जीरो देखत ही ना हम पेट से बानी के संग अपन पेट जियावे खातिर अपन बाल बच्चा के जियावे खातिर बेचता नी लीका खिला बाबा हम पहले वो पूरा है हम लेब दे द हमारे पूरा बोरे गुबा ना पूरा हम लेब केहू के हिस्सा मना दे बोरे को रोटी दे त बमला करा दी दो आवा दो ना मिले हम लेब हो औरी ले ली अभी साड़ी ले ली हम एक होई दे तो हमें गई रे ए चाची जी जा अरे रुकी जी पैसा बाजी आयो माय पेटवा दी दादा ए चाची जी पैसा दी जी सड़िया से लेकर हम चल जाईब कसम पर हम पैसा देबो हम पैसा देबो हमरा न धरे दा ना देम त साड़ी दी तो हम पनी हरामी बिया रे तू आ होता तू ना कहौ कि साड़ी दे रा अले तन त फिछिनत का बारी दे दोगलवा देखी होती है का रे सत खिनानी किसे वो गाड़ी देता नी जी हां भक्ता नचले मुंह है गाल दे बाप पे देखी पैसा दिए साड़ी ले जाई ढेर कच्चा नत करी हमरा संगे मरे सही तब बोदी है के वो से हो दिया रे आयो बेटा की हो रे ना ये ले एन पुतवा तुम छिन बुतबा मनो से
लेके जात न बानी की चाची मारो बेचे प्याज बुआ पे अब को हो चाहे कुछ करो आयो माय बेटा आयो माय ये भगवान जी बेचे वाली हिया ये बहनी ये जा तारे पेट से बड़ू साड़ी बेचे बड़ू ए दीदी जी वहां के मार देनी पेटा में जी आयो माय के तारा पेटवा में मार दे सीका को दरू हो अब बर्दाश्त दर्द नहीं कि वो तो मेरे हॉस्पिटल मिलने चली जाए दीदी जी ये बहनी हसन हाथ में घरे आराम करके तो बताओ गांव गिरन में घूम के तू आए साड़ी बेचतलू आयो भाई अब नहीं के उठ जा दे दीदी जी ये कोनिया बताओ तार पेट में लइका बाटे तार हालत बहुत ज्यादा गंभीर बाटे अरे अब हम नतिया का कर सकीना मारो दाइसन बाटे पिया काट छको जन्मा के रख ले बा खाई पिए के ठिकान नहीं गए दीदी जी समझतन तार हालात देख के तबे तू साड़ी बेचे आइल बाड़ू ऐसे तू नहीं आ सकिल तब हम का कर सकीना डॉक्टरी में अब कमरिया फट दे दीदी जी पेटवा दुखत मारा ये कोनिया तो तार लेकर लागत होखे वाला पोजीशन में तू बाड़ू हो देख भगवान के नाम लो ऐसा कुछ सिचुएशन में भगवान ने साथ देवे ना जोर लगाओ कोनिया आई दीदी जी ना सुंदर नाना मुना सा लड़का के जन्म देली बतावा ये कनिया कनिया अयो माई पेटवा अयो जीजी ये कनिया जब तार पेट दुखात रहल ह तो तारा घर ही रह जाए के चाहत रहल ह ए चाची जी घर तंचियो पेट ना दुखात रही से साड़ी बेच के निकल गई नी कब जाई रउको तो ये हमर पेटा हमें मार देली ह हई हां ए चाची जी बड़ा हरामजादी भइली तू बिया यहाँ राजी अबे राजी अब ना बोलो तो रोक मार बेचे बैठ जेबू सास देख पेट से तो पेट में काहे मरलू हरानी ना है सारे देतिया फिलेतिया छिना तामा से आ देख के हमरा से छिनबू त हम का करब कितना के साड़ी देलू ह देखिए 1800 के रलो सोचनी 1600 के दे दी अगर कम करवाई पागल हिया पैसा के कुछ ना जाने तू कहले गु ले ला उसेतिया में लेहल चाहत होई हां ये बात हम के ये नहीं बना दे ए कनिया तारा के हम 1800 रुपया घरे पहुंचाबे चल पहले तारा घरे पहुंचा दी अब मुंह ना तो देखइए रे हमरा के आज के बाद आज के बाद तू कुछ देबू तो देबू ना करब आ देखो मम्मी के जमाना में बाल बच्चा कम पैदा कर के खियाई कमाई अब कार वो से बताई नतिया मरद दोगला ऐसन बाटने के दिन भर सुतही के खोजेला धारे के दुकरत का बारू हो अरे मरद के मत पूछा मरद दोगला वही सने होखे ना सा ई हो नीचे बा ए चाची ए कनिया हम का बताई देखो जो साड़ी ले लेबे ना तो के जोड़ के तू पैसा हमरा से ले ले जाई पहुंचा तीन गो ले ले उ 300 के रहला 350 के घर लइका तार भइल भाई धर अपन लइका काम तार ले तनी अच्छा हम धर देखिए बड़ा बड़ा छोटी चुकी बा खा के दबा देल बड़ू का हो हम की मरद दबा देले का करम चाची जी कुछ खाए पिए के होइए नहीं के शरीर में तो कहां से कुछ लागी घर पहुंचा दे केन कहना के नक्षत्र निकल गया हम मगी के देखलो अच्छा आई साड़ी बेचने का साड़ी बेचे ओ कौन है न बोली करबे कमले रे दे पैसा दे ये खाती देख ली रोज के ये नाटक बचा जी रोज के पेट से आया ये साड़ी से खाली सूत के पैदा कर जाम तर जाला का अरे पेट से भी तो का ओकरा घर अनाज पहुंचा तलू तार कपड़ा पर लोट हम ओकर मार दे हमरा दर्द नहीं अबो से रहुआ सुधा जी 7 गो लेके वो बाप हो गइल बानी अरे ओए तोर पेटवा रे ए काई हो न गइल लइका भइल बा जी दुआरी पर बियाइल बियाला अखिया फूटल हटाओ ने का पहले कर रुपया कमले बोले पैसा ना दे भगला देख ली रोज ही पहले पूछ कि कैसे लड़का भइल बा ठीक बाली ना अरे हमरा उससे का मतलब भाई कोई को लड़का पैदा करो देख ली हां ये तो हाल बिलार लेखा कुकुर बिलार लेखा पैदा करके छो देवे के बट काम है अरे हमर माता आनिया तो पैसा देत नहीं देत साड़ी के
कहाँ भगल चाची जी जादी छोड़ दी चाची छोड़ दी रहुआ। सुध के पहले कह के छोड़ दो कुछ खाली पैसा पिए खाती के दो गला कही का काहे मार तलू चाची अगला का उसमें अगला तो हर लइका हो गल का हो रहुए ना हमेशा बेहोश में रहता नहीं पी के आवता नहीं घरे। लगा हो गल का हो ए नाती महंगाई आसमान छुअता खाली बियाह छोटे के बाटे बियाह का तेरा हो पढ़ाई लिखाई का कितना खर्चा बा हां भाई ए बेचारी है सब हालत में पढ़ाई लिखाई के बात करता नहीं पेट भर जाता तमने समझी ढेर बा। चलो घरे हो ऑपरेशन तोरा ना करा ले के हटे ऊ कति पैसा चाहिए देखभाल वाला कोई नहीं के चाची जी। हाला के रह बनी हम तार करा दे बल्कि ठीक बा। सरकार अरे हम करा दे अरे हम का कहीं हमारे मुहावा पे खसा ऐसे बतिया होता नहीं घर वाले जाके मारी ना। अबे न ती ना सौरी मरे ना बनी, बुझी ना जाके मरे। सूझे मतलब के होके कराबे करी लेके होके कराबे करी दो गला चलो हो मार मार दे फूक देती दो गला